आपे आ बात जाणण खातर किता उत्सुक रेवां कि फलाणो आदमी या लुगाई म्हारे बारे में कांई कह्यो, कांई कह्यो, या तो अच्छो या फिर बुरो। अगर अच्छो कह दियो कोई ने तो आपे राजी होगा, और कोई ने आपां रे बारे में बुरो कह दियो, गलत कह दियो, तो आपे दुखी होगा। मने एक बात बताओ कि मैटर कांई करे? आप जो वास्तव में हो और कांई करियो, या फिर फलाणो आदमी आपरे बारे में कांई कह्यो? आप खुद कांई हो, वो तो आपने खुद ने ध्यान है कि आप कांई हो और कड़ा हो। बाकी अगर आप गलत हो, बुरा हो, और कोई आपरे बारे में कितो ही अच्छो कह दे, सही कह दे, तो ऊपर आले री नजर में आप सही नी हो सको। और अगर आप सही हो, तो भले ही दूजो कोई कितो ही आपरे बारे में गलत कह दे या फिर बुरो कह दे, तो आप बुरा नी हो सको, आप ऊपर आले री नजर में सही हो। तो आ जो बात है नी कि फलाणो आदमी म्हारे बारे में कांई कह्यो, जाणनी हमेशा मन रे मांयने रिया करे, इणूं सिर्फ और सिर्फ रिश्ता बिगड़े और कांई नी। जितो हो सके नी तो इण बात ने इग्नोर करो, केवणी ने केवण दो, आप आगे बढ़ता रहो। ठीक है, ठीक है।